जगत भवानी याडी मायान की। बोल सांची याडी मायान की। हा। वात वळकेच। गावडी, जरा गावडी मा खुट्टा जरा बरोबर न र। खुट्टान गावडी कनाई बी तोडले जाव। हा। लोटान दूध काढायला, संडास डबान दूध काढायला सोटा। आणि गावडीन बांधा कोटा। हा? मा फंदी कोनी छोरा रे कोटा मा। ए दमा देनी छोरा तार सोटा। फंदी कोनी छोरा मा कोटा मा, दम छेनी छोरा तार सोटा मा। हा? वातेन वळख। का? तारे कन दमच ना, बाई नंदार एक माटी कन दम ना रे तो बाई काय काम करत छ? हा? खेत पेरेन जायचं? फेरी मारेन जाणू पडो मा। फंदी कोनी छोरा रे। कतरे गोरा तारो भजन। आपण रवि साबा, रवि मामा अतरा कोक शास्त्र अतरा किंग छने हमेन मालम छ। का सेठ रंजावाले मालम छ। ओतरी कोक शास्त्र कोई फोड़ी निकल मन मालम छ। हा। का सावित्राबाई लार आतो जना हम भी आते थे, जना हम भी भजन बोलते मेले अपोजिट। हा। का तो सावित्राबाई मनच पूछ मेले जकोण मन मालम छ। हा। का वो भी नाम छ, का अनेक टाइम काय में उनको छोड़ना को कहीं काय की देखो। तम कला रच। हा। भजन, भजन रे, भजन, भजन रे। अरे बढ़िया। अरे, अरे काय रे? भजन काय को पाड़े रे हो? हा। दादा रे, ई काळी छोरी काई करी? खाड्या, खाड्या, इंडिया। हा? हा। काळी छोरी खाड्या खाड्या हिनंद्रा लकडी हिनंद्रा पाटी की रे तारा पेट पोसा बेटा। हा। बिस्किट खाले सोनू पडत लाथी माराते। शाबास, बिस्किट। हा? जात्राम कुट खावचं छेनी। आओ। हा। भजन काय करता? हा। हरी सभा माई रंग। अरे। फेलाऊ काई रे? ए काळ्या। कान पकडन भाटे बनाऊ काई रे? भजन जरा बोलनो बा का तो मरखा। हम के जोडी नाटक कराचा, वो जोडी नाटक। हा। पब्लिकेन मालम छ। हा। आकाश चव्हाण कसो छ? कसो छ? हा। आज एक बात। हा। काहीच कोनी वेती, तू कैवल्या सदाशिव चुकन केरो तो मरखा। हा। आठ और अवतार वेते। अतिथी अभ्यागतावर शाणा छ। आठ खाड्या मिले ते वो, आठ खाड्या। सांभळ युवराज। हा। जना 60 सहस्र बेटे खा। अरे वा। माती जलम येते करे, माती जलम। अरे। माती 33 कोट देवलोक माती जलम लिदे छ। की 11 रुद्र तप करन खाड्या बेटे छ। यज्ञे पडगे छ। हा। शांत बेटे जको। अरे वा। शाबास, कलकरी जाता बेटे छ। अबे सुन रे। हा। भजन कोणसो चालू? सांभळ। जना आंग केरो छ। कु घणो रे माटी तारे। युग छ। अनंत युग, स्थाणु युग, अद्भुत युग, ताराज युग, तामस युग, तांडव युग, भिन्न युग, भिनैक युग, अभ्यागत युग, एक युग, मरण युग, विश्वास युग, तांबूजी युग, अलंकृत युग, कृत युग, त्रेता युग, द्वापर युग, कलियुग, माटी घडो माटी। अठरा युगेन घडो छी ना, आजी बाई अन पुत्री छ। माटी अठरा युगेन घडो छी। पहिलो प्रथम अनंत युगेन घडो छी, पण अनंत युग कतरा कोटीरो तो, कतरा कोटीरो? अनंत युग कतरा कोटीरो, पण एक चुटकी मारो, एक चुटकी 360 चुटकी, 360 चुटकीरो एक घटका बणायो। हाँ। एक घटकारो आठ घटका, आठ घटकारो एक परार, एक परारो आठ परार बणायो। आठ परार भगवान रातन दाडो घडो, रातन दाडो। रातन दाडो घडो, रातन दाडेरो। हाँ। 30 दाड, 30 दाडेरो एक मिना, मिनारो वरस, वरसेरो 10 वरस, 10 वरसेरो 100 वरस, 100 वरसेरो लाख, लाखेरो 1 कोटी, कोटीती 14 कोटी अनंत युगेन माटी घडो, माटी। हनी बोल के रे, हनी बोलू। निका चौदा खाडा हिंडू उचू। देखो, देखो रे, राजिया, देखो। देखो, देखो रे माटी, देखो, देखो। तू भजन बोले। दादी हनु घडते साथ केरो छ। हाँ। जना युगेन घडरो छे देवा। हाँ। मार अवतार कत वेते कना एक एक युगे माई। हाँ। तार दीदी युगे माई तार एक एक अवतार छ केरो अवतार। रहे। अवतार छ केरो छ। पण कतरा अवतार छ केरो छी? हाँ। अवतार छ तारो असे। हाँ। श्री आणि तारो नाम जन्म दे याडी छ। पुरंदर राज तारो बाप छ, गोशी पटले माई तारो जन्म छ तारो। रहे। सामे। भिया। हाँ। माटी डरगे। डरगे ओडी मुतेन। घर सुनो करगे। करगे। अब तो इंद्रती संसार वेनी। निका कळ्या कळ्या इंद्रे वो। अब बेटा एक डोकरा पकड़ा बे। हाँ। यो। हाँ। तू दियेन पकड़, म दियेन पकड़ू छू। चार लेलो छो खतम। हाँ, चारीन। निका, निका चार चार कळ्या इंद्रे एकडी एकडी। चार खाड्या में। हाँ। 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 हा, हा। अरे, बंद काय? मा घालूनी चोटलारी बेडी ए बाई, हिडजिड करच मन। मा घालूनी चोटलारी बेडी ए बाई। नायक साहेब। हा। नायक साहेब। हा, हा। केरोस, मा पेरूनी नकली साडी ए बाई, मार बोल का करच मजा। हा। मा घालूनी चोटलारी बेडी ए बाई। हा, हनु आणू रे। हा, हा। काली छोरी काई करिये मामा रे, काली छोरी काई करिये। वो काळ छोरी काई काई करिये, ओरवण काई करिये, तमेन काई करी? हा। वो काई तो बिस्किट खारी हनु। काई तो बिस्किट खारी हनु, हमरा। 15 येती तो पण पाच खारी हनु। हा। हा। ए, ए, हा। होमगार्डेन का हुबे एवढी ठीक आहे। एवढी आव, एवढी। हा। हा। भिराव। हा। मामान केरी साळी। काय केरी? मामान केरी भांजी। ए बा, मामा। कतरा परे हरी परोळी रे। माडकी काटेरी छरी छुरे मामा मा। हा, तारी, तारी तो बेदरी छरी छुरे। मानवर पडे खेचरी तार तरीकी। हा। याडी या बेरी छोरीयो। हा। सांभळो तम। हा। एक तरीकी। हा। सालीन जाय लागी, जीन्स पॅन्ट पेरे लागी, टी शर्ट घाले लागी, एक काटे बॅग घाले लागी, मामा। हा। तांडेर भाट ड्रिंकिंग नी मामा, फुले कन हुबी ची गाडी के नाचनी मामा। अरे मामा, खाळ्या लेजो रे मामा। अरे मामा। हा। हॅलो। हा। काई ये गोय? शाबास। परत ती बॅनर घालो। हा। इसा बाई ठालो न जात्रा कुट खालो। हा। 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 अरे सांभळ याडी। अबे छिजा पर। हा, हा। छोरी वासू। हा। हात काटले रे। हा। फाशी खाजा रे। खाळ्याम जान फाशी खारेत रे। हा? खाळ्याम जान फाशी खारेत। अबे छिजा पर याडी। बिस्किट काय छोडा करे, छोड करून सारू। हा, हा। अबे जमानो देख याडी कतरा खराब आहे। शाबास। छोरी। हा। छोरी भिया। वा रे वा। एक एक दलेरी छोरी हो। हा। माटी छोरा दल लगाडो तो छोरी एवढी बी दल, एवढी बी दल। शाबास। एवढी? हा? हा, हा। माटी के, छोरा केवढी हाला? हा। खळ्या नोडी खळ्या। हा? हा। छोरा कंडरगे रे, ओंडरगे से। डरगे, डरगे। हा? जात्रा फरे लगे, मामार महाराज। हा। ए वाळा की काटेरी छरी। 10 अवतार छ, मा 10 अवतार मा पूछू। हा। माटी तार अवतार कच। हा। ते काळ्या माहिती उठा नाही। ए, तू। हा। जाय। तार बाप कच, हा। तार दादा कच, हा। तार याडी कच, तार दादी कच, तार पतो कच, तार नातो कच, माटी वताणो। हा। न वताय, ए, न वताय। हा। न वताय। हा। पण तार काटो काढूचू। शाबास। जरा बाई काई करीच? अंधकार मावे तो एका छोरा राय। 3.5 हाती वेगो छोरा। अंधकारेम एक चोर वेतो, 3.5 चीजे चोरी करन ले जाणू लेही। एका बाई देखली। बाई माटी केरोच। अंधकारेम तो एक चोर 3.5 चीजे चोरी कर लेगो छ। चोर है। हा। ऊ चोर काई करो छ? अरे वा। केनी मानो का ऊ? ब्रह्मेन मानो का, विष्णुन मानो का, शंकरेन मानो का, केनी मानो का, एक बाईन देखतानी ऊ चोर मोहित वेगो छ। ओरे कने 3.5 चीजे खोस लीनी छ। वो चीजे कुणसी छ? जेर पत माटी आंग। हा। अबे, ऊ केनी हाताई का, जरा बाई काई केरी छ? ये चोरेन पकडन खुटाती भांग नाकीचू। ये छडा काई तारो ब्रह्मा आवच, काई तारो विष्णु आवच, काई तारो शंकर आवच, देखेन बेटी, देखेन। मारे ताटिया पर नीली रो छालो। पती गेले बाई गळिया मारे। मने वात करता की भिया। का महाराज? मारो माटी गेते बाई गळिया मारेन जाऊं बाटी देना। अरे वा। एक दाड़ बाई मनक्या काई किदी याडी? बाई मनक्यारो काम काई रच मालम का? जमीन जागा जाणो, चुलो चाकी बनाणो, बेट बेटान होंगळी कराणो, खाणो माणो बनाने ताने तो खेतेन जाणो। माटी काई काम करे हमारे? माटी काई काम करे? उठरे धंधा ने करत धंधा। हा। हा, काई किदो माटी गळिया मारे जावलो बाई मनक्या बाटी। चालतो, चालतो, चालतो। 12 वाजगे टेम माटी आंगणू रिशेम। हा। ले ले बाई, ले ले बार कोरेन, ले ले बार कोरेन, मन खुटे लागो मार माटी राजा। राजा। खुटे लागो, खुटे लागो तो लागो, काई किदो? हा। बाई मनक्या केरी, मारो काम तू कर, तारो काम म करू। खळ्यार दंडी पर उभरन केरी यू। हा, जरा बाई मनक्या काई किदी, परबाती छोई उठी। उठगी। दोई बळदेन जोडतानी गळिया मारी उतरेगी। हा। अन माटी ये सरीको माटी देखाड़ो राजा। अरे राजा, बेन बाजा। अरे। तार काढू छु खाजा एवढ्यारा भोजा। हा, हा। हा, तासरी को हमार ताने तेजा छ। हा, हा। हा। जरा, काई किदी बाई? अरे। बाई काई किदी? हा। गळे हमार इंद्रेगी। हा। आणि एसरी को माटी ढर ढर पातो वताने सुतो। अरे वा, 8 वाजगे। राजा उठो आटेन चंबू लेन हागे इंद्रेगो। हा ने। चिलापरे हंगोळे मंगोळे करन 10 वाजगे। देख। बाई मन काय केमली, एक टेम जरा खाणो ना, 10 वाजता खाणो ना, तो ओज बारकोली तार पुंदे पर मन चुकी। हा ने। तुला माटी काई किदो? अरे। एवढी ती एवढी, एवढी ती एवढी होणी चिलापरे लापड लुपड कर नाखो। अरे वा। वो तो वाजगे 10। अरे वा, एक चुले पर अब एक कुकरे पर काई किदो ब्या? एक चुले पर दाळ, एक चुले पर चाळ मे नाखो। मे नाखो। हा ने। आणि मोरी होळी करन उमरगो। अय्ये। एवढी एक झळका नी, एवढी एक झळका। रेडे मन कुकरे सिटी वाजगी। अरे वा। रा, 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 तो बजाव कर काई किदो माटी? हा ने। हेट चावळ। अरे, पेरे में, पेरे, पेरे में काई हो, कपडा पेरो आज बोलो। काई किदो माटी? हा। लुंगी पेर लेदो। अरे वा। मैं चड्डी पेरो। भुलागी वा। माटी न्याडी। हा। मैं लुंगी पेरो, चड्डी भुलागी। हा। अब काई किदो? हा। मला कर लेदो। हा। अरे। हा, हा। अरे, ये, ए। जरा, ह्या गावळी मत करो। माटी काई किदो? अरे वा। हे चावळन दाळ पाळे ताई नायकणे गली में इंजारो। अरे वा। हनु, हनु, हनु नायकणे गली में इंजारो, चावळेन ताळेन चट, चट, चट फुटे लागो। अरे वा। माटी काई किदो? हा ने। चावळेन दाळ हेट मेलो। अरे वा। लुंगी काढो, गाळा कर माथे पर पाडो। हा ने। आणि दी लिंबून एक मरचा भुलांगले हेट। हा, हा। हा? हा, हा। नायकण केरी, नायकण हनु जारी, हनु जारी, नाही, सोमला आती हो। अरे वा। सोमला मोमला श्री कोणी आडी होता? हा, हा। ए, सोमला। अरे वा। केवढी दारोची, केवढी? अरे वा। हेट काय ते, हेट काय ते, चावळ तो कधी जायचं केरू। अरे। जातो, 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 डायरेक्ट गली में जारो। हा, नाही, काय नाही। सोमला। अरे। अरे, हेट काय तर हेट। अरे वा। हेट काय ते रे, गुलबर्गा जिल्हा दरवाजा खुला। संतो। अरे। हा, हा। शांती से बोलो, गडबड मत करो। हा। कन्ना बजे बोले आलो। हा। काय नाही। हा? हा। ए छोरा रे, तार चोटी पर चढतानी बेटी रे। ए छोरा रे, चोटी पर चढतानी बेटी रे। सांभळ, सांभळ छोरा, तोन पूछू एक वात। भांडर कोणी आणि हा। छोरा राजिया, तार चोटी पर चढन को बेसू। हा। गंगा वेती शिवे चोटी पर बेटी ती। अरे वा। गंगा। हा, हा। गंगा नामेर छोरी मा शिवे चोटी पर बेटी। ज्यादा इकडे लागेल, मत करा ना। का? ना मला तर जागा ठीक लागेल। मत करा, सांभाळा। ए, कपिल मुनीर आश्रमे बेटा भंग वेगे। राजू, सांभाळ। राजेरी सात गोंडी वेती जकोण एक गोंडीती प्रेम करती तो असो छो गोंडी मार नाकी, ओरो बेटा सगर राजे वेतो, सगर राजेरो भगीरथ, भगीरथ काई कीदो? हा। 60 कपिल मुनीर आश्रमेम 60,000 बेटा मरण भस्म मेले छ। अरे। गंगान जरा बलाय, गंगान जरा हेट बलाय करतो, इंद्रो जन्म मुक्त वेत करू, मुक्त। भगीरथ राजा काई कीदो? ब्रह्मे नामेरो तप कीदो। ब्रह्मा नामेरो तप करतानी काई केरो, ए ब्रह्मा देवा, मन गंगा हेट लाय के, शिवेन हरदे कर केरो, शिवेन। पहिले गंगान तप करेला तो गंगा आवची केरी ती। जरा मा धरती पर आय तो धरती सारी आवळ कळे वेजावा छ। मन आयेन आधार चाव केन ब्रह्मेन तापेर कीदो तो ब्रह्मा वेनी के लागो। शंकर नामे तप करतानी शंकर केरो छ। गंगा आयेर के लागो, काई करू भगवान? मार चोटी पर आजो को, मार चोटी पर। तारे चोटी पर माचड ताणी बेटी। ना, ना, सामा वात ओळखे तो पुराणे जाणू एक भजन पाड़े बाद शिवेर चोटी पर गंगा का बेटी कतो। हा नी। गंगा शिवेर चोटी पर आन बेटी तो धारे माईती धार हेट चोटी तो कोण? कपिल मुनीर आश्रमेम 60,000 बेटा मरण भस्म पड़े थे। गंगा आय तो इंद्रो पाप मुक्त वच। हा। तो जन्म मरणे पड़े तो जन्मेम आवच, जन्मे। आहे। सामळ राजू, एक भजन पुरतो छ। अरे।